बने रहू। तो हमन अभी वायर निकाले ला आ रहे हैं, ओकर बाद टेंट लेगबो। शायद कहाँ रे? लिमाउडीह। लिमाउडीह शायद शादी है काते, वहाँ टेंट लेगना है। तो संगवारी, मैं हा एकर करा आए हंव, कैसे तो हेड़ गाड़ करे हे, साइकिल वाइकिल ला कैसे करत हे, बनात हे कि बस इसने खोल के देखत हे ते, कैसे करत हे? काय करूँगा, वो नीरो दर्रो के साइकिल आए रात को, फिर फोन करके होते ही तहाने फिर बनात हे, मैं 1200 रुपया खर्चा लगे, पूरा देख मेरे किड़ू कड़ू करे हो नहीं। खर्चा ला तो तैं पहले ही बतात हस। मोला बुता नहीं है, तेकर करत हूँ। साइकिल तो बनाना नहीं है, साइकिल बनाते तो अभी, ओकर बाद खर्चा ला बताते। संबलपुर जाही, गैरेज, वहाँ सर्जरी करे ला कर, ऑपरेशन होही। गैरेज लेगबे? हाँ, गैरेज लेगबे। तो ले संगवारी, वीडियो में बने रहो। हमर मन के गला गाड़ी हा आ गई है, वहाँ दे सामान डालत हन। अभी थोड़ा लंबा जाना है, कहाँ तो लिमाउडीह कथे। अच्छा। तो थोड़ा टेंट वेंट सामान, अरे टेंट लगाना है, तो जात हन। ले जो भाई। रोड हो गए है, सामान वामान सब डला गया, अभी निकलबो हमन मन हा। यार ऊपर सामान है। चलो, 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 चलो। अभी सब निकलथन। दोस्त भी आ गए, गाड़ी वाड़ी चलाई। तो हमर सामान हा पूरा पैक हो गए है संगवारी मन। अब हमन जाबो गा, अब हमर पूरा लोड हो गए है, अभी वहाँ पर जाना है और माइक और डीजे जो भी सामान है वो पकड़ना है संगवारी, ओकर बाद सीधे निकलना है। और बाकी के ब्लॉग लोग वहीं दिखत हन, तब तक के लिए बने रहो हमर चैनल में ना। कंटिन्यू। तो संगवारी हो, हमन मन आ गए हन माइक सेट जोड़े बर, ओकर बाद हमन मन घलक निकलबो इहाँ से, लेकिन लड़का नहीं आए हे शायद, कैसे करत हे ते लड़का घलक, वो डहन कार्यक्रम है काते गाँव में, वो डहन लगा लगे हे। तो आधा सामान घर में पड़े हे, घर के सामान ला डालबो, ओकर बाद हमन मन घलक निकलबो। सफर तन्हा, तन्हा कब तलक, उमर तन्हा, तन्हा कब तलक। हर किसी के दिल में एक लड़के का ख्याल रहता है, हर किसी के दिल में एक लड़के का ख्याल रहता है। कोई कहता है, कोई छुपाता है, हाँ, कोई कहता है, कोई छुपाता है, अजब हाल रहता है। हर किसी के दिल में एक लड़के का ख्याल रहता है। तो संगवारी, रास्ता वहाँ दे गा, वहाँ डहान ले हावे, पिकअप ओ डहान ले चल दिस हे। हमर ड्राइवर भकवा कैसे कहाँ वहाँ डहान घुसा हे ते, ये मशीन ला तो नहीं आए बोलत रहिस हे। फंस गए हमन मन, गाड़ी यहाँ दे फंस गए हे एकरा। अब एला फेर रिवर्स करके ओ डहान ले डाले लागही, तब हमर गाड़ी आगे बढ़ही। यह पंचर गाड़ी ला ढकलवाथे हमला। रास्ता वहा दे ओ डहा ले पड़े। फूलहासन लागे ओ दारी, बगिया झूमर गे, बगिया मा जब चले आए सजनी मोरे, मन के मिलौनी मोरे, हरियर आमा रे घन मौरे। तोरे पीरत के रंग मा अइसन रंगे हवों, सपना के सुरता दिन में आथे सजन मोरे, हाय रे बलम मोरे, हरियर आमा रे डार मोरे। फूलहासन लागे ओ दारी, बगिया झूमर गे, बगिया मा जब चले आए सजनी मोरे, मन के मिलौनी मोरे, हरियर आमा रे घन